बेटी पूजा। हाँ, मन्नै बता, इब तेरी 12वीं तो होगी क्लियर, हैं? हाँ, माँ। आगे के सुआंस है, आगे पढ़ना है कोन्या? माँ, राम राम तै तो या +2 करी सै, मेरा कोनी इतना पढ़ाई में इंटरेस्ट, अर ना मैं पढ़ना चाहती। चलो ठीक सै, तेरी मर्जी है। कल नू ना कह दिए कि माँ बाप ने पढ़ाई कोनी आगे। ना माँ, वही बात है, जब दिमाग ही ना चलदा, फिर पढ़ के के करूंगी? इसतै अच्छा तो घर के काम सीख लूंगी। ठीक सै, तो घर के काम तो सीख राखे हैं। हाँ, मैं उसतै सुमन तै बात कर ल्यूंगी, सिलाई सीख ले उसके धोरै। अर तेरे बाबू आगे जिक्रा करूंगी, हमने घरां बिठा के करणा भी के सै, पीले हाथ करके अगले घर घाल देंगी। माँ, मन्नै तो स्कूटी सीखण नै जी करै, स्कूटी सीख ल्यूं? हाँ, सीख ले। तेरे भाई ने जाणा सै ना, काची नै खा जाएगा वो, गाल में निकल जाओ थोड़ी देर। तन्नै बेरा कोनी कितनी बात सुणावै है वो तन्नै। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही? मैं कॉलेज में जाऊँ हूँ और रोटी मन्नै बणा दी है पूजा। हाँ बेबे। बाकी काम है ना तू कर लियो, ठीक? हाँ, सारा कर लूंगी। ठीक सै मेरे लाडो, देख, या सै इसतै सीख लिया यार कि मैं, देख, आगे पढ़ण की कहूँ सूं, बोले राम राम तै पास करी है, मन्नै तो मेरा कोनी जी करदा आगे पढ़ण का। ए माँ, कोई जरूरी कोना। और अगर देख इसका दिमाग ना चलदा ना, तो धक्का करना बेफिजूल की बात है ये। आ, फिर मैं ना पढ़दी तो के बात होगी? मेरी बड़ी बेबे पढ़ण लाग रही, या पढ़ लेगी, या ही बहुत है मेरे खातर। पर इस तरह की फरमा देख। ले, ले, आजा। एक बात बताऊं? अगर सपने पूरे करने होंगे ना, तो थारे सारयां के सपने मैं पूरे कर दूंगी, ठीक सै? और पढ़ेगी ना लाडो, तो एक बार देख, एक बार और सोच ले, पढ़ना चाहो तो एडमिशन ले ले, तो मेरे गैल चाल पड़या करे। कोनी बेबे, पढ़ाई में जमा दिमाग ना चलदा। हर रोज मास्टर क्लास लेवै, अलग बिठा, न्यू कहदा तन्नै क ख ग घ भी कोनी आंदा। शुरू तै डरी है मास्टरां तै, शुरू तै। न्यू कहा करदी स्कूल में जाण तै पहली, बेबे मन्नै तो डर लागै। जिबे तो रह रही। ना कर राख्या छेतेंगे। जिबे तो रह रही सै। अर इब देख ले, यही पूछूं थी इसतै भी आगे पढ़ ले, न्यू बोली ना, मन्नै कोनी पढ़ना, मेरा कोनी दिल लागदा। वो न्यू कहूँ थी माँ, ये ना पढ़े ना तो कोई बात कोनी, इसनै ना सिलाई सेंटर में भेज दिया कर, कम से कम सिलाई तो सीख लेगी, खुद का रोजगार कर रही हो ना, तो कल नै दुख कोना पावै। ए बेटी, वा ए जिक्रा करूँ थी इसके आगे। अर नै देख, मैं तो न्यू कहूँ थी, अगर ना है कि मैं आगे पढ़दी, तो कोई देख के बढ़िया सा छोरा अर ब्याह थ्या द्यां, क्यों घर बिठाए तन्नै बेरा सै। माँ, इब पहले के तकाजा है? ए बेटी, तकाजा का तन्नै बेरा कोन्या ना, जितना जल्दी हो जाए। देखिए, गली में ही देख ले। तो मैं तन्नै सारी म्हारे तै बड्डी अर घर ना बैठी है, बताई। तू अपनी पढ़ाई करण लाग रही सै ना, हैं? तू कोनी कहंदी या बात, तो तू बैठी है पढ़ण लाग रही सै, या कोन्या जी करदा इसका। अरे तो इब्बे कौन सा करां? हाँ, इब्बे तो किसे आगे जिक्रा चलावांगे, जिब बातचीत होएगी, कोई छोरा पसंद आवेगा, जिब्बे जाके ब्याह करांगे इसका। चल ठीक सै, टाइम देख, मैं और लेट हो रही। चून सारा देख कान कै लगा लिया। आज है ना, मैं पहली नहा के ना फिर रोटी बनाई माँ, नहीं तो पहली बना दिया करूँ रोटी। मैं देखो पहली रोटी बना के फिर नहा के चली जाऊँ। और आज जल्दी जल्दी में ना, मन्नै बेरा ही बावला ढंडा तै 1 घंटा तो गैस पर रोटी कोना बनेंगी। ठीक सै। फिर मेरी माँ ना पसीना में दुखी हो जाएगी, जाते मन्नै बना दी। मेरी बेटी कितनी सोचे है मेरे बारे में। चल ठीक सै माँ, मैं जाऊँ। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक। दवाई टाइम पर ले ली। हाँ, दवाई ले लूंगी, तू भी ध्यान तै जाइए अपना। ठीक सै माँ। देख, थोड़ा सा ज्ञान इसे तै ले लिया, ज्ञान की भरी पड़ी सै। तो माँ कोई बात नहीं, या ज्ञान ले रही है, वो भी अपने काम आओगा। अर या पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, तो भी अपना बहुत सही है। चलो, मैं तो यही चाहूँ सूं, जितनी मेहनत या करे ना, इसकी मेहनत रंग ल्यावै। मैं तो न्यू चाहूँ भगवान आगे इतना शुक्रिया अदा करूँ कि भगवान ने देख तीन छोरी दी सै, बढ़िया आला काम हो रहा सै। मैं तो लोगां के तो न्यू बातां सुणूं ना, मेरे तो न्यू बस कालजा बैठ सा जावै है। अर सुण, मेरे आगे तो जिक्रा कर दिया तन्नै स्कूटी का, रविंद्र आगे जिक्रा भी ना कर दिए, कदे न्यू कह दे भाई तै पूछ ल्यूं मैं। ठीक है माँ, ना कोनी सीखूं। हाँ, ठीक सै ना, जो भी आगे सुनीता नै आवै थोड़ी बहुत, इसतै कह दीजिए, सीखनी भी हो तो वार सवेरे तन्नै सीखनी पड़ेगी। ठीक है माँ। हाँ। वारी सवेरे सीख लूंगी। जा, रोटी तो उसने बना दी, our new कर साग सब्जी देख ले किमे बना राखी सै, नहीं तो लिया काट दूंगी, बन जाएगी। ठीक है माँ। अरे यो बेरा ना सवेरे निकल के जा सै, किमे बतांदा भी कोनी भी उड़ै जाऊं सूं, पर कित ठौड़ सै इसनै भी, खेत कानी गया होगा, आ जाएगा ले यो भी, कड़ै जाणा इसनै। ले जाऊं तावळ करके, वार होगी मन्नै तो। अरे भागवान, किन्नै चल पड़ी दोपहर में? बाला होर का सत्संग सै, उड़ै जाके आऊं सूं। रहण दे, बाला होर के सत्संग में जाण, अपणे घर ही रह्या कर। रहण दे। कितनी भूंडी गर्मी पड़े, रहण दे। फिर गर्मी पड़े सै तो आपां नै कोनी जरूरत पड़े के? तीन तीन बेटियां का बाप सै तैं। आज अगर मैं किसे के जाऊंगी ना, जिबे लुगायां आवेंगी, our new घर कोनी भरया ना लुगायां का अपणा। वा तेरी बात मैं मान ली, घर ही रहणा भी जरूरी सै, सुवासण बालक हो रह्या सै अपणे। देख, सुनीता तो गई कॉलेज में। हाँ। अर वा निक्कू सै घरां। ठीक है। पूजा? हाँ, पूजा कोई काम जा रही थी, आण लाग रही सै वा। है, नू बता, समझदार बालक सै अपणे, नू कोन्या औरां की ढाळ के उलट फेल चाल दे हो। भागवान, समझदार को आजकल बेरो कोनी, जमानो कलयुग को आ रह्यो सै, जगह जगह सुणा सां, मेरे तो एक ही समझ में आवै सै, इब इनका हाथ पीळा कर द्यां। हाथ पीळे भी हो जाएंगे टाइम तै। इसका भी जिक्रा करूंगी, नू गाल में खड़्या रह के कोनी होया करदा नै। अर बात सुण, जे किते आऊं जाऊं सूं ना लुगायां में उठूं बैठूं सूं, तो कोई गलत बात कोनी आ या, ठीक है? इब नू बता, आज मैं नहीं जाऊंगी, काल नै अपणा भी काम पड़ेगा, छोरियां का ब्याह करांगे, रिश्तेदार भी आ जाएंगे, तो लुगाइयां का काम चाल्या करे। स्याणी, वा बात तेरी सुथरी सै, टेम वक्त देख के जाया जा सै। तो देख, एक आधे दिन टाल भी हो जा, जरूरी कोनी भाई, जरूरी कोन्या काम, इब इसा के काम सै मन्नै जो मैं टाल कर दूं, अर जे काम हो उस दिन मैं टाल भी करूं हूं। तम रहण दिया करो, मन्नै कहण लाग रहे हो, या शिक्षा मेरे तै देओ हो, अर तम के करो हो? तम बगैर बताए निकल जाओ हो। मैं तो खेत में तै आया सूं। खेत में तै आया। कल की बारिश हो रही सै, मैं कड़े डोलो नाका ना टूट रहा सै। रहण दे, बात बनाना तो कोई तेरे तै सीखे। हाँ, रोटड़ी घाल दे, चाल मेरे। अरे तो निक्कू घर नै सै, घाल देगी। कोन्या बहू बैठी जो तमने उल्ला पल्ला करना पड़ेगा, इब तो बेटियां का घर सै, ठीक? बेटियां तै तो जित मर्जी रोटी मांग के खा सको तम। मैं तो नू सूं, दो घड़ी बतलावां बैठ के ना आराम ते। तो सारा दिन तो घर नै ही रहूं सूं, हैं? अरे घर नै रह सै भागवान, अलग बात करण की अलग ही हो सै। ठीक सै, मन्नै भी वो नाड़ा गाल में खड़े होई ना बात करे, तो कोई एकांत में बात करा दोनों बैठ। निक्कू के बारे में ही जिक्रा करना था मन्नै थारे तै। पर यो काम भी जरूरी है, सत्संग में भी जाना। अपना भी नू लगा लियो, इब या पूर्णमासी आओगी, इसमें अपना भी सत्संग करांगे। आज मैं नहीं जाऊंगी तो अगली भी नू कह देंगे, म्हारा काम हो गया, म्हारे तै कोनी आया जा। वा बात तो तेरी जायज सै। हाँ। ब्याह साव आया जा, इकरा जी दे अपना कोई आओ गुजर के। हाँ, रख रखाई की बात है। किसे के जावांगे तो आ जाएंगे, ना जावांगे तो अगले भी मुंह फुला के बैठेंगे। नू कह म्हारा कौन सा, तम आए थे। हाँ, घाले नुंदो सै तू। हाँ, जिब्बे कहूँ सूं। चलो कोई बात ना, तम रोटी खा लियो, जाओ। ठीक सै, मैं रोटी जिमवारी तावळ करके नै आइए। हाँ, ठीक सै, 4 तो बज जाएंगे, बेरा सै मन्नै। ठीक। हाँ बेबे, मन्ने भी दे दे, कितनी बार होगी तन्ने फोन चलांदी ने। के करेगी फोन चला के? जाके पढ़ ले ना। स्कूल का काम करूँ बेबे, स्कूल का काम आ रहा होगा, मैडम को तो फोन पर भेज दूंगी। अच्छा, कापी किताब क्या खातर ल्या रखे? उनमें मार लिया कर माथा, फोन में मारे इसते अच्छा। फिर बेबे वा किताब मेरे पे कोनी यार, मैडम ने कहती फोन में भेज दूंगी तेरे धोरे, फिर कर लिए। रुक जा, यो गेम पूरा हो जाण दे, फिर ले लिए। तू गेम में ना बड़ रही खामखा, मन्ने काम करना। क्या से लड़न लग रही तम? कुछ ना भाई। कुछ ना यार, फोन क्या चलाण लग रही तू? भाई, थोड़ी देर गेम खेलूं थी। अर भाई, मन्ने कुछ स्कूल का काम करना, मन्ने दे दे, मन्ने देन दी कोनी, गेम खेल है। गेम खेल थी ना, जिदे प्लस 2 पढ़ाई छोड़ दी तन्ने, है ना? नहीं तो आगे पढ़ लेंदी। तो भाई, छोड़ दी, छाड़ दी, इब के जिक्रा करना है? तो जितना दिमाग इसमें लगाओ है, पढ़ाई में लगांदी। भाई, मन्ने कोनी पढ़ना। अर ना सिलाई सीखदी भाई, देख ले, मैं सिलाई सीखण जाऊं, मेरे गेल चाल पड़या करे। हाँ, तू भी ना जांदी, 2-3 दिन हो गए, के दिक्कत हो रही तेरे? भाई, तो हाथ में दर्द हो रहा था, ज्यात कोनी गई। ले, इसने भी बहाने चाहिए, इसने भी बहाने चाहिए। पागल सो के तम ही, न्यू बताओ। थारे काम आवेंगी दोनों चीज? बेरा भाई। देख, कहूँ तो भी हंसण लाग रही है, न्यू कोनी भाई सीरियस ले लूं बात ने। थारे तै बात करूँ सूं बेबे। हाँ भाई, ले, ले कर लिए काम मन्ने दे, ना इसने देना। भाई, तो और जा सिलाई सेंटर पर जा, ठीक हो रहा तेरा हाथ। जाऊंगी भाई। जा सूं भाई। बेबे। आ गई। आ गई। के बेबे देखी, फोन में बड़ रही है दोनों, काम का हाथ नहीं लगांदी कुण सी भी, ना सिलाई सेंटर पर जांदी और इसने स्कूल छोड़ दिया, बताइए। एक बात बता मन्ने। हाँ बेबे। काम का हाथ ये ना लगांदी, कौन करके जा? तू करके जा है। बेबे, मन्ने बेरा सै, सारा काम तू करके जा है, रोटी भी तू पकाई है आज, और फिर भी पढ़ाई, कॉलेज में गई थी पढ़ाई करने। फिर कोई बात ना, बड्डी हूँ मैं, और ये बालक है, अगर एक आधा काम नहीं भी करेंगी तो क्या हो जाएगा? सारी हाण छोरियां का पाछे ना लगे रहा कर तू। बेबे, इनकी चिंता करूँ हूँ, जिब कहूँ इन ताई मैं, नहीं क्या न कहूँ आरे। ओहो, तेरे तो नए तरीके हो गए चिंता करण के भी। ये कौन सी चिंता होगी? तू तो धमकाण लग रहा था, तो मैं सुनूं थी सारी गेट पे खड़ी होके तेरी। ईब देख ले ना, चीटकी काट ली। भाई, किसी बड़ी बात करे, कीड़ी चाल थी तेरे हाथ पे, वा कीड़ी तार के फेंकी सै। बहाने देख बेबे, इनके किसे की जबान है। अरे बेबे, इन्हें सिर पर ना बिठाओ तू, देख, ठीक सै, मैं सही कहूँ हूँ। कोई बात कोनी, देख, सारी हाण नू नहीं लाग्या रहा करे, ठीक? नहीं तो 24 घंटा या नू कह देगी, सासरे जाके तन्ने याद भी ना करेगी। बेबे, बता दी है। वो देख, मैं एक भाई, और मेरे तीन बेबे, बता मैं क्या करूं? ये तो मानण की मने कर रही, और किमे मानना है तो तू कोन मानण दे इन ताई। भाई, मानण लाग रहे, कौन सी बात कोन मानदे तेरी? देख ले, तू बैठ गई ना, इनके मुंह में जुबान आ गई नहीं, पहले चुपचाप बैठी थी, न्यू मुस्टी डाल। 24 घंटा ना छोरियां पाछे लगे रहे तो बता दूंगी ना, कदे न्यू हो मैं तड़के चली जाऊं तो घर ना कोनी बेबे, और मैं किम्मे भी करूंगा ना। देख ले बेबे। ये एक और ही माथे आ गया भाई। माँ देखिए, कान देखिए, हाथी बाण बना दिया, बता के। ऊपर इकट्ठे हो रहे हो चारों, आज के मीटिंग बन गई? किसा जाम्या है यो, देखिए। इसा जाम्या है यो। जब इसने नू कह देगा, बता, म्हारा तो छोरा पसंद कोनी, उड़े मार तो करो। देख वो ले। तो बस मैं नाट रहा हूँ, नहीं रिश्ता वाला चौथा दिन आओ है। ओहो, डट जा, जिब हम चाहवांगे जिब होगा। तू नाटन लाग रहा है यो, देख ले। एक काम कर माँ, म्हारी तो टेंशन छोड़ तू, इससे का बहू ल्या देना है। काम करना तो आज ही कम से कम ना शांति मिल जाएगी, सुख शांति तो हम आराम तै रवांगे तीनों बाण। ना भाई माँ, देख, इससे की बहू को सारा काम करवाया करांगे। या है तो मुश्किल सै, उसके लिए लड़ेंगे, वो चौथे दिन बाद झोला ठाई बात जाएगी। हाँ। तो पहला सोचण लाग रहा है यो। लड़ा कोनी तेरी बहू के लिए। हम तो खेलना करांगे सब बते दिन, उसने भी खेलण दे। हाँ, काम इनने खुद ने भी नहीं करना और काम उसने भी नहीं करण देना। नू कह हमने तो किमे करना कोनी, उसने भी कोनी करण दिया ने। हाँ। और उसने जे नू कह दी, मैं कोनी करूँ किमे, तम रही तीन तीन तम करो, फिर कित बड़ोगी? तो माँ, माँ, किमे ताम कर लिया करियो, किमे म्हाम कर लिया करांगे। और सारे मिल बांट के कर लिया माँ का काम करवाऊंगी ये तो। देख ले, वा बात सच्ची कही है किसे ने, बेटी की माँ राणी, बुढ़ापा भरा पाणी। वाह, ये तो मेरी बेटियां आज तो बाज बाज के काम करां सैं, बैठी खाट पे खाऊं हूँ। अजी बहू आ जाएगी जिब नू कह तू काम करवा दिए। बाहण तो नू कहवै है अक बाहण काम ना करदी किमे, अर बहू आ जाएगी जब रहने दे, तू काम ना करिए। हाँ। तो दो तीन बाहण ठीक सै, मजाक घणा हो गया। बेबे, इन्नै समझा कर किमे अक्कल लगा, बालक बुद्धि बरते ही बीबी है। भाई, या सिलाई सेंटर में जावै है, या छोटली या पढ़ै है, और के शिक्षा दूं नू बता दे। इब इसका दिमाग कोन चाल रहा, तो 24 घंटा ना बालक का सर पे कोन चढ़ा रहा है। तो ट्यूशन टाशन लगा ले। अरे कोन्या, इसने छोड़ दी, इसने स्पष्ट मना ही कर दिया कि मन्नै कोन्या जाणा, तो धक्का थोड़ी है, धक्का करके कितना पढ़ा लेंगे। ये तो वाई बात है, कुआं में पीसे गेरण आला। अरे इतने वाई बात है ना, इतने कोन्या धन फालतू करो जो फालतू का फूंकू इस पे। इब तो मन्नै तेरे बाबू ने फैसला लिया सै, कोई छोरा देख के ढंग का अर ब्याह के अगले घर घाल देंगे। अच्छा? ना भाई। ठीक सै, एक चुड़ैल तै पंडा छुटेगा मेरा। ये देख चुड़ैल है। और के तो? एक तो चुड़ैल चुड़ैल करा है यार, पाछे कूणा में बड़ बड़ के नू रोवेगा, मेरी बेबे, मेरी मैं तो स्वामणी बोल दूंगा, एक टिपेगी जिब या। ये बात मारा है माँ। बेरा सै मन्नै सारी बातां का। जा बेबे खातर वो बणा, चा बणा के ल्या बेटी ताईं। हाँ, इब दोनों जाओगी, एक बणा लो। मैं ले आऊं भाई। तो एक जणी किमे और भी काम कर लेगी, उरे बैठी रहोगी। जा बे, कर ले जा काम। काम करा, तड़के ने बैठा रही है। खेत में जाके आया तू? खेत में जाके आया था बेबे। बाड़ी में घास घूस तो ना हो रहा, कदे उड़ै नू बेरा हो। अब मैं तो संडे ने जाना। कोन आए बे? अरे बस स्प्रे भी कोन कर सकते हो, राम फेर आस का है। राम, मैं तन्नै नू कहूँ सूं, देख, तेरा बाबू बेचारा बुढ़ा हो रहा सै। वो जा खेत में गेड़ा मारण, तेरा के बिगड़ रहा है, नू बता दे मन्नै। मैं जाके आऊँ सवेरे। अरे पंखा बता कुण सी चालू छोड़ रखा है। मन्नै भी तड़का ना 2000 रुपये चाहिए। क्यों, क्या? मैं बुक लेके आनी थी। चलो कोई बात ना, कह दूँ तेरे बाबू दे देगा तन्नै। 2000 रुपये, इतनी महंगी किताब आऊंगी? ओ, खुद तो कदे पढ़्या कोन्या, अर या जा है इसके नू कहा 2000 रुपये, नाम तो नू लिया, जणू बेरा कोनी के लाखां का ले दिया। 2-2000 रुपये। ठीक सै बेबे। पढ़ा ना जिब बेरा लागता तन्नै। प्लस 2 ताईं जा रहा अगला। प्लस 2 तक गया तो प्लस 2 में बेरा है मन्नै, 35% नंबर आ रहे हैं, पास कर रखी है। हंसो के हो? इसके पूछ कितने आ रहे हैं? कितने आए थे बेबे तेरे? ए माँ, रहण दे, बिना काम ना यो है, गोजा गाड़ा ही। बता दे। ना भाई, कोना बताऊं, रहण दे। बता, बता, बता। अरे तो नू करेगा, हाँ। बता, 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 कितने आए? 14% आ रहे हैं। ले, तीन छोरे पास हो जा इतने नंबर, हम इतने तो एक ले रही सै। म्हामी छोरे जिद्दत के ले रहे हैं। ठीक सै, तन्नै खुद नै तो किमे करणा कोन्या। ए, छोरी पढ़ाई इसका और टोक लगावैगा। आजा बेटी, मैं बणा के देऊं तन्नै चा, बेरा कोन्या किसी की बणावै। पूजा, बण गई होगी चा? ले भाई, बेबे खातर चा भी नहीं बना के देते। ठीक सै, मैं खेत में जाके आऊँ दोबारा एक बार। ना, ताम पी लियो बेबे, कोई ना। बेटा, किमे तू भी समझ ले, स्याणो हो रहे सै। इब तेरा बड़ कोन बधे, बैठ जा बेटा। भाई। सुन बे। इब तो बाबू समझाण लाग रहा है, इब तो मान जा। सुथरो तो राम बरस रहे सै, 22 किल्ला में बाड़ी सुथरी खड़ी सै, अर मैं सारा हांडी किना सू खाद पाणी मन लायक किन सेती करवा दे, आधन तो खोड़ू पाड़ा सै भाई। तो बाबू, दिहाड़ी मजदूरी लगा ले, क्यों गर्मी में सेधै है मन्नै? अरे दिहाड़ी मजदूरी लगा लिया, तन्नै गर्मी में कौन सेधै? दिहाड़ी मजदूरी लगाणा कड़ सै बेटा, दिहाड़ी मजदूरी लगाणा, क्या ना इस धरती माता को पेट पाड़ा भी। भाई, बाबू सही कहण लाग रहा है। इब नू देख ले, मेरी पढ़ाई पे कितना खर्चा लागण लाग रहा है। अर कल नै तू भी थोड़ी मेहनत करके किते नौकरी लाग जाएगा ना, तो सही काम हो जाएगा। इब बाबू का एक दिन खुडबा होगा दुनिया के। ओह बेबे, के जरूरत है मन्नै काम करण की? तू एक बार आईएएस बन जा, बस मेरा गुजारा उन्ने रुपया में हो जाएगा। तेरे पै मांग लिया करूंगा किमे उधारे सुधारे, अर पछै मेरे पै देण नै सै कोनी किमे। भाई, क्यों टेंशन लेण लाग रहा है? मैं नौकरी लागी ना, तो तन्नै दुख ना पाण दूं। पर वो बात कहा करें भाई, जब बुरे दिन आवे ना, जब कोई साथ ना दिया करे, अपना काम तो अपना ही होया करे, दूसरे का सहारा कब तक चलाओगा? हाँ बेटी, नू पूछना है, आईएएस नू लाग जा सके, कितनो पढ़ाई पे खर्चो लाग रह्यो सै। अर सुन, इंटरव्यू देणा पड़ेगा, जिद आईएएस बनेगी, नू कोन बने बेटा। अर दूसरी बात, गेलड़ो कर्जो कोन पाट्यो, छोरियां घर अपनो ऊं भरियो पड़्यो, किमे सोच ले। बाबू, क्यों चिंता करण लाग रहा है? मैं मेहनत तो करण लाग रही हूँ ना, अर के बेरा बाबा सुन भी ले। अगर नौकरी लाग गई ना, तो कर्जा तो नू मान ले, एक साल में कति साफ है। हाँ, तो बेबे, फिर मन्नै किते चपरासी चुपरासी लगवा दिया अपना थाना में। बेटी, या तो मान ली, फिर भी काम करके नहीं गुजारो करनो पड़ेगो। या तो सही। अपनो कर्म सै काम करनो। तो बाबू सवेरे जाके तो आता खेतां कानी। खेत में जाई बेटा, किमे पेट कोन भरे, किमे घास को जाड़ो वो पाड़ दे, किमे खाद भी गेरांगा, स्प्रे भी करवानी पड़ेगी, नुई बाड़ी कोन बने। और बालक की दो पालनी पड़े। स्प्रे भी ना करिए, एक बार स्प्रे कर दे, उसमें खाद खूद गेर दे, बढ़िया बाड़ी हो जाएगी, तो नु है बढ़िया जोटा लाग जाएगा भाई। पूछे जी राम भगत को। और बेटी रही दूसरी बात, हळवी खेती होगी ना, तो दूसरो खेती भी कोन देगा आदन, या भी सोच ले। भी सही है, हाँ। पता नहीं तो डवाल तो होंदी कोना, रहण दो। क्योंकि या धरती पर हमारी खुंड किन छोड़ो। तो बाबू राम भगत तै करी थी बात, वो नु ड्राइवर मौसम हो रहा है ना, तो स्प्रे कोन मारे जा, वो नु लावा 600 रुपये दिहाड़ी के लूंगा मैं तो। और उसने कह के ना, दिहाड़ी देगा। तो और के? रहण दे भाई, तू ही चला जाइए, सिरा सिरा चला जाया कर सवेरे 5 एक बजे उठ के ना। दोनों बाबू बेटो रोज की 3-4 किल्ला में करा ना तो भी लक लग गए। और ठीक सै बेबे। ताहीं तो काम ना होंदा। तेरे तै ना बने तो भाई मन्ने टंकी ठुआ दिया कर दिए, तू पाणी घाल दे टंकी में, घड़ियां में लदवा दी, मैं आप कर लूंगा। डूब के मर जा तू। नू देख ले, यो बूढ़ा आदमी भी खुद नू कहवै कि मैं काम कर लूंगा। वो जवान छोरा हो ना तो सहारा हो जाया करे। ठीक सै बेबे, ताम भी घरां बैठे बंदो। कती इसने तो ना खाट पे बैठे मिल जाओ खाण ने बस। समाज में इतना ठीक कोना होंदा। समाज में सारी सोचनी पड़े बेटा। ये तेरी भाण हो सै, ये भी गाभरू होगी, तड़का का पीला हाथ करना पड़ेगा। तो हो जाएगा बाबू, सारे काम होंगे। सुनीता तो पढ़े सै। वो क्या करे बाबू, जब सर पर पड़ेगी ना, जब समझ में आओगी, बाबू का होटल में खा। हाँ, बस। ठीक सै बेबे, मैं कर लूंगा, मैं ठीक से कर लूंगा काम। ले बाबू, रोटी ला दूं तेरा, खा ले। ल्या दिए बेटी, उड़े बैठक में ल्या दिए। ठीक सै, ले। मैं बैठक में जाऊं सूं। बैठक में चल जा, पंखा चला लिया, लाइट आ रही है। ठीक सै। ले भाई, काम करिए, पार पड़ेगी, तो देख लिया ढंग। कद सी कह दे आण के? बस इब आण का, मैं इस लेट हो गया। ठीक सै, वे तो आ जाएंगे ले। मैं के कहूँ सूं, देण लेण के जो भी करनी है ना बात, उनका आगे पहला ही खोल कर लियो। काल ने पाछे नू कह दे के ले म्हारे तो यो कोन दिया, यो कोन दिया ने। मन्ने सारी खोल कर रखी सै। फिर भी एक बार पहला बात करेड़ी अलग हो जाए, हर मौके पे बात करेड़ी अलग हो सै। तेरी बात समझ गयो भागवान मैं, मैं इसो बावळो कोनी। मेरे धोरै में सुक्की पाकी छोरी छोरी सै, रुपये नारियल में रिश्तो करूंगा मैं। तो जिसा भी अच्छा उसा तो देवांगे भी बाबू। नू सै बेटा, कुण आपकी छोरी ने दी घाट ते ही राजी सै, रुपयो भी हो तो सवा लगाण की सोचे को। वा बात तो सही है, फिर काल ने वाई बात सै ना, घणा पढ़्या लिख्या हो, घणे रुपया आले हो, तो ओड़ मुंडा मुंह पाड़े सैं फिर वे। हाँ, और माँ सही कहो है, आजकल तो दहेज प्रथा बहुत बुरी बीमारी है। इसमें बहुआं ने मार भी दे हैं, जला भी दे हैं, भाई इसा काम मेरी बेबे के लिए ना हो जाए। जिबे तो कहण लाग रही सूं, तेरे बाबू ने तो लागे खारी, भी मेरे तो कहवे क्यों सै। कोनी खारी लागे मने, भागवान है। ठीक सै ले, मैं तो यही बाबू, सवेरे आने की कहते तो बस इब आण का मैं। चलो आ जाएंगे ले। आजकल ये बारिश भी तो होने लाग रही है। हाँ। आजकल बरसात बुरसात का टाइम ऐसा ही हो रहा है। टाइम बस कह दी थी, माँ तैयार हो लेगी। हाँ, कह दी थी मन्ने। हाँ। ठीक सै। क्यों? सुनीता ने सारो बेरो है, वो अपने आप करवा देगी, समझदार सै छोरी। समझदारी दिखती ना। सारे भीतर ही सैं, बाहर के करें थी। चलो ले, आण का मैं इस मेरे ख्याल में तो भाई। आ जा बेटा। आ जा। हाँ। कितनी देर में आऊंगी? बस इब आण का मैं इस बेटा। ये देख, मन्ने कही थी ना, सुनीता ने सारी बातां का बेरा, वा आपे संभाल लेगी, मन्ने किसे बात की चिंता करने की जरूरत ही कोन्या। हाँ, रोटी पानी भी बना दी है और चाय पानी का भी प्रबंध कर दिया है। तू टेंशन ना लिए, बस उनके धोरै मैं माना हूँ, उनके धोरै बैठी थी आराम से, काम आप संभाल। बेरा सै मन्ने, जिबे तो कहूँ हूँ, जिस घर में सुनीता वर्गी बेटी हो ना, वा माँ तो बस कतई नू हो जाए है, और वो घर कतई लक्ष्मी के वर्गी बेटी सै मेरी, स्वर्ग जैसा घर हो जाए है। फिर माँ, इन्हीं बातां का ना बेरा होगा, किसी की इज्जत ही नहीं कर सकते, तो पढ़ाई करने का के मतलब, के फायदा फिर उस पढ़ाई का? देख ले, अर आजकल की छोरियां जे चार अक्षर घणी पढ़ ले है ना, तो अपना नखरिया में कोनी मावे ना, कदे किमे, कदे किमे, अरे अनपढ़ ने तो किमे समझे ही कोन्या। अरे बेबे, निक्कू तो समझा दी थी के वा जिद्दी कर रही थी, बोली, "भाई, तेरा भी कोन करा रिश्ता, और बड़ली बेबे का भी कोन करा है, बावला ढिंडा है वा, और कदे आड़ के में बोल पड़े।" भाई, तू चिंता ना करे, मैंने सारी बात बता दी। मखा बेबे, मैं पढ़न लाग रही हूँ, 1-1.5 साल और है मेरी पढ़ाई कंप्लीट होते, मैं भी ब्याह कर लूंगी, मैं कौन सी खपारी थोड़ी बैठी रहूंगी। ये तो भी जिद्दी कर रही है, बोली, "आईएएस नहीं होनी, तने ब्याह कोन कर दी।" और मन्ने अपना पैरां पर खड़ा होना है भाई, और मेरी भी जिद्दी लगा ले, जब तक आईएएस नहीं बन जाऊंगी ना, जब तक मैं भी ब्याह ना करूंगी। ठीक सै बेबे, तो तेरी जिद्दी में ब्याह कोन करां दी, मन्ने कोई देखने ना आंदा घर में। वाह, निक्कू होर ने तो छोड़, पहले इसे का रिश्ता करवा दे, हैं? ये तो कत बात मारी जाके मेरे चार चार रिश्ते आवा हैं। बेबे, तन्ने बेरा है, मजाक की बात आ गई। मजाकां की बात है, कड़वे आउण का आगे भी यही बात करते, तू नू सै। एक काम कर बेटी, इन बातां ने छोड़, ये कुर्ता है परे कर दे, वो बट्टे छट्टे आऊंगा, ये परले सही करा कर, और मन 20 बार करा के बाबू, आगे बिजली का तार, इसको लत्ते ना सुखाया कर, फिर यार थोड़ी मान दी कोनी किसे का। अरे यो कट भी हो रहा बेटा, तार आड़ ते। मन्ने तो डर लागे बाबू। हाँ। और बाबू बटे वो देख लिया शुरू में, की सोचा है रे? ए, सोचना के तो घर में तो लत्ते सूखेंगे या धोगी तेरी के सोचा रे। बेटा, कोई बात नहीं। बेरा कोनी इसका भी दिमाग कड़ै चालता रहवे है। नौकर पर आंदे होंगे, हाँ। बिना काम ना रामायण बना रखी। क्यों वो करो? हाँ। तभी बान लल्लो ने डांट लिए, कदे बीच में बोल जा किमे, बावली ढिंडा वो कोनी, बावला ढिंडा तू है। ले। एक जाम्या माई। भाई, ये आई के, चुप हो जाओ। राम राम जी, राम राम। ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक। राम राम जी। कुर्सी ले रहे। कोई आने में दिक्कत कोनी हुई जी? बस दिक्कत तो क्या होती जी, आगे आराम ते। बारिश बुरिश किसी सै? बारिश बढ़िया है जी, बारिश की मारे लेट हो गई। अच्छा, अच्छा। हाँ जी। हाँ, वा तो मैं पहला ही कहूँ थी, मैं मौसम सा ऐसा ही हो रहा है अब। माँ, मैं पानी लिया। हाँ, जा। हाँ, लिया बेटी, उसने, निक्कू ने भेज दी पानी देने बेटी। सुनीता। हो जी, ठीक ठाक जी? हाँ जी, ठीक ठाक जी। कोई दिक्कत तो कोनी ना? ना, कोई दिक्कत ना। अच्छा, छोरो यो ही सै के? ये दोनों भाई सैं। अच्छा। ब्याह यो भी कोनी राख्यो। ब्याह कोनी राख्या? हाँ। हाँ जी। फिर जी आप छोटे का वो करो हो, फिर आप क्यां तै कोनी करवांदे? नो जी, मैं तो फिर पढ़ाई करूँ। अपणे सुनीता आली बात हो रही सै। म्हारे भी बडली छोरी पढ़े सै, नू कह है, जितना आईएएस नहीं बन जाऊं, उतना मैं कोनी करवांदी ब्याह। जिब हम भी छोरनी का ही देखां। पैरां पर ना खड़ी होई इतना बाबू ब्याह कोनी कराऊं। हाँ। आपका भाई कितना पढ़ रहा है जी? बीए कर रहा है जी, और आगे तैयारी करण लाग रहा है जी। बहुत बढ़िया जी, ये बात तो। म्हारे तो जी निक्कू 12 ही पढ़ रही सै, 12 बाद में छोड़ दी, सिलाई सिखा दी, सिलाई आवे सै उसने। निक्कू ने बोल दे रे। सही है जी। सुनीता। म्हारे भी माँ बूढ़ी है। और दो भाई हैं हम। अच्छा, अच्छा। हमने भी इसी लड़की चाहिए है घरेलू, जो घर का भाई अपना घर संभाल सके हमारा। ले जी। हाँ जी, घर संभालण में तो कोई दिक्कत कोनी है, घर का सारा काम सिखा राख्या सै। बस ये पढ़ाई छोड़ी जी, मन्ने नू कही मैं घर में बैठी है सै, कोई छोरा छारा देखांगे उतना तू अपना सिलाई सीख ले, तो सिलाई भी सीख ली इसने। या सै जी, देखो जी, देख या सै। सही है जी लड़की। भाई, देख ले तू भी। भाई, मैं तेरे पे छोड़ राखी। फिर भी कहते तड़के भाई, वा आजकल का जमाना ऐसा है। नू कह दिया करें भाई, भाई तन्ने ऐसा कर दिया है। ना, ठीक कहो सो जी, जिदे तो बुलाए थे। अरे एक बार नो जी, मेरी मानो तो एक साइड में दोनों बैठ जाएंगे, बातचीत कर लेंगे। हाँ, कोई दिक्कत कोनी जी। आप सुनीता, जा, ले जा इन्हें। दोनों बैठ के, जा भाई। जा बेटा। जा कर ले बातचीत। कर लो जी। आपस में लड़का लड़की सहमत हो जाए ना जी। हाँ, सही बात है जी आपकी। हाँ। अर जी नू है, देखो, कुणबे आजकल किसके रह रहे हैं। देखो जी, मैं अपनी बताऊं जी। हाँ। हम तो किमे बरात बरूत कोनी ल्यावां, अपनी माला घाल के हम ले जावां जी, दो चार आदमी आओगे। देखो जी, मैं आपने पहली भी कह दी थी, म्हारे धोरे तो रुपया नारियल सै अर या छोरी पाल पोस के दे दी, सब तै बड़ा धन छोरी का है उसे। ठीक सै। नू है जी, वैसे तो अपनी बेटी ने देण ने कौन कमी छोड़ा है, जिसा म्हारे धोरे सै, उसा तो हाथ का उत्तर द्यावेंगे। और बाकी नू है ना, फिर भी थारी कोई डिमांड हो तो बता दियो। ना, डिमांड के होती जी? देखो जी, भगवान की दया तै 10-12 किल्ले हैं, माल ना देवां जी, देखो हम तो बांधे कोनी हैं। और बाबू तो एक्सपायर हो गए मेरे, लेकिन भगवान की दया तै कर्जा छोड़ के कोनी गया कि मैं 2-4 लाख म्हारे धोरे छोड़ के गया था जी। चौधरण सै वा, बूढ़ी हो रही, रोटी और हमने तो जी, वह जो मैं बाबू पहुंचा के गया था, छोड़ के गया था प्रॉपर्टी, वा किमे किमे बढ़ाई है, घटाई नहीं है जी। ठीक है सै बेटा, पर वाए बात सै ना, सच कहना, सुखी रहना अपने, जो बात हो अपने पहला हो जाए ना, बाद में तू तू मैं मैं में के फायदा है? एक तुम देखो जी, आपकी लड़की ने कुण दे राजी कोनी, रुपया भी तो घणे, तो दो लगाने की कोशिश करांगे, फिर भी अपनी बात खुल जाने, अच्छी हो सै। चलो, सही है जी। देखियो जी, हाथ जोड़ के विनती है, कृपया मेरे पे ऐसे नहीं होना चाहिए। ना जी, बिल्कुल, या कोई बात थोड़ी है, ठीक है। जी, जमानत है, थोड़ा डर सा लगे जी। म्हारे तो बाबू भी शायद सारी छे हम, हाँ, हम परिवार तै परिवार जोड़या करां। चलो, बहुत बढ़िया बात है जी, या तो। ना जी ना, बहुत अच्छे विचार हैं। बेटा, मन्ने सुने, एक जगह इंक्वायरी कोनी करी, जगह जगह इंक्वायरी करी सै। भाई, फलाना का छोरा इसा सै, सीधा जाऊं सै, सीधा आऊं सै। बाप मरी कई साल हो गयो। चलो बेटा, या बातचीत तो नहीं होंदी रहेंगी, फिर बतला लेंगे। पहला रोटी राटी खा ले, रोटी बन रही सै। हाँ, या बात ठीक है। जा बेटा रविंद्र, जा बेटा रविंद्र, ले जा भीतर, खाना खुआ दे। स्याणा, एक बात बताऊं तमने? बता। एक छोरा तो यो भी सुथरा सै। सोहना छोरा और अपने सुनीता की ढाल पढ़ाई करन लाग रहा है। हाँ, जॉब भी सही मिले। हाँ, जे ये इन्हाले भी बात हो जे तो सही कोन्या? सही सै, अपना सुनीता एक बार मानत कोनी। हाँ, तो आप भी, हाँ। यो भी कोनी माने, सुनीता भी कोनी माने। मैं नू कहूँ सूं, एक बार यो हो जाए निक्कू वालो। हाँ, हाँ। और पाछे उसकी भी पूरी हो जाएगी ना, उसकी जल्दी पूरी हो, पाछे कर लेंगे बात। हाँ, तो रिश्तेदारी में रिश्तेदारी हो जाएगी, फिर अपन ईब तो छोरी द्यां सां, दूसरी और दे द्यां। चलो ले, ठीक सै, मैं भी देखूँ बालकां तै के होगा कि मैं थोड़ा बहुत मैं भी हाथ बटवा दूँ उनका। बटवा दे हाथ में तो। हाँ जी, आपका नाम तो बता दो। मेरा नाम तो निक्कू है जी, और आपका? मोनू। अच्छा। और नू बताओ, पसंद तो हूँ? वो तो घरक्यां ने बेरा, पसंद तो ना पसंद तो। घरक्यां ने के बेरा, घरक्यां ने ब्याह थोड़ी कराना, अपने कराना ब्याह तो। हाँ, वा बात तो ठीक है। फिर ये भी बता दी, देख पसंद हो, क्योंकि फिर ये सारी उम्र का काम है। हाँ, बात तो आपकी सही है, पर मन्ने तो कोई इतराज कोनी, बाकी फैसला तो देख म्हारे घर में बड़े लिया करें। और सारी बात छोड़ो, नू बताओ, पढ़ाई कितनी कर राखी और आगे पढ़ने का जी करे है कि? ना जी, मन्ने तो +2 कर ली और +2 करके सिलाई सीखी सै। घर का काम तो मन्ने सारा आवे है, आगे पढ़ने का मन ना था। ठीक है जी, आपकी इच्छा। मेरा तो पूछण का फर्ज था। हाँ। चलो ले, बाकी तो आ जाना आपका। और ये नंबर है, और जब मैं आपकी ड्रेस ल्यूंगा ना, जब फोटो भेज दूंगा, रंग रंग पसंद कर लियो। अच्छा। ठीक है जी, कर लूंगी फोन। ठीक है। दीदी, खाणा बन रहा है, मम्मी पापा बुलावैं खाणा खातिर। ठीक है पूजा, चल। ठीक है। ठीक है जी, फिर आ जाओ। चलो जी, खाणा खा लो। चलो बाबू, कर दो विदाई। चल। अच्छा रिश्तेदार, कोई गलती हुई तो माफ करियो। ना, गलती क्यों होती जी? बेटी, रोया कोन बेटा, रो दे। बस माई, चलती तेरी ससुराल भी जा, बेटी, देख। आज न्यू करिए, तेरी सासू की सेवा करिए, ससुरो तो सै कोनी। और ना मुंह ना कुहाइए माँ बापां ने, किमे लक्षण कोन दिया छोरी ने। क्योंकि अच्छा संस्कार दिया सै। और रोवै ना, सारा कच्चा मन हो जाए बेटी। सारा रुआ, इब रोंदी जागी, देखिए, सारा मेकअप खराब हो जाएगा मेरी बेबे का। बेटा, छोटी सै, बालपण में रेहड़ी सै हमेशा। घणा करा तो काम कोनी आंदा इसने, जे किमे गलती सलती हो जाए तो बालक समझ के माफ कर दियो। मेरी माँ तो बीमार रहे है, सारा घर बार इन्हें का है, और मैं बाहर रहूं हूँ, अपना आराम तै घर ने रहो, कोई चीज की दिक्कत कोनी है, और अपना घर समझ के भाई रहो अपना। फिर भी जी कोई गलती हो जाए तो बालक समझ के माफ कर दियो। बेटा, देख, अर तो जुकर भी बालकां ढाल रहवै थी ना, कोई दिक्कत कोन्या। ये ससुराल की बागडोर तेरे हाथ में ही सै। और नू है जी, इब तो नू है ले जी ना लगेगा ना इनका, तो के नाम है, एक दो बार आनी जानी हो जाएगी, फिर अपने पूजा ने भेज दियो। कोई बात नहीं, ठीक सै, या रह होगी। देखिए जी, कोई भी वो कर दे, हमने बता दियो, हम समझा देंगे। तो दूसरा घर थोड़ी है। आ जाओ। बेटी दम रही है। चल ठीक सै, चल। रोया करिए, ना रोइए, रो ना। बात है छोटी, आ जाओ। चलो। आजा भाई, गाड़ी खोल दे गाड़ी। माँ, ब्याह भी ना सुथरी ढाल निपट गया। को लड़ाई झगड़े होए ना हर को बात ने, को रिश्तेदार रुसे ना, नहीं तो नू होया करे, रिश्तेदार कदे वो रुस रहा, कदे वो रुस रहा, उसने मना के ल्याओ, कदे उसने मना के ल्याओ, सुथरा काम निपट गया। ए बेटी, जिस घर में तेरे घर की बेटी हो, उस घर में किमे दिक्कत हो सकै है? अरे म्हारे तै भी घणी समझदार हो रही सै तू। हमने तो किसे बात का बेरा ही कोन लाग्या भी घर में कौन सा काम किस टाइम होया है। देख ले बाबू, एक बात का रट्टा लगाई रखा बस, तेरी माँ तो, बेटी, तेरी माँ तो यूं बिचली हांडी गई भाई। अरे बेटी, एक काम करे, हाँ। सुन इसके भागवान, वा मिठाई सै, किसे के देनी लेनी हो, और पल्ला पल्ला बांधना छोरियां का, वो गर्मी को टेम सो कर किन हाँ बाबू, बंधवा रखे हैं वे तो। बंधवा दिए। और नू भाई भी दो दो लाडू जो गली में बंट्या करे ना माँ, हाँ। वे भी मेरी ताई वालां ने बुला के न बंटवा दिए। ठीक है, और इनका बुआर का जो जितने सूट बांधने हैं तने, वो बांध दिए। और खूब सुथरो काम हो गया बेटी, ना लड़ाई, ना दंगो। के बात है? भाई। अरे बात पूजा, के बात? बात क्या हुई, बात तो बताओ। माँ, मोनू कोन रह्या। हाँ? मोनू? तू के बोल रहा? मेरी बहन विधवा होगी। भाई, के कहण लाग रहा है तू? पहले कहण तै पहले सोच तो ले। अरे, तेरी भाण के बारे में बोलण लाग रहा है। ये अच्छी तरह अपने घर भी ना पहुंची होगी। घर आए तो कोन पूछे। रे, मैं पानी की बोतल लेण चल गया, मोनू और दूसरी गाड़ी वाला उड़ा गया उसने। सुनीता। अर करण न्यू बोल्या, भाई, इसने तू थारे घरां ले जा, अर म्हारे घरां पूछ गई ना या, तो दूज पर को आओगी फिर। माँ, देख मेरी बेबे कितनी किस्मत खराब है। विदा होके सुथरी ढाल घर तक गई थी। पूजा, संभाल अपना आप ने। वो कहा करैं, जो किस्मत में लिखेड़ा हो ना, उसने कोई ना टाल सकदा। बेबे, तो या दुख अपनी किस्मत में लिख रखे हैं। ऐसा के माड़ा कर दिया था मेरी बेटी ने किसे का, जो घर बसण ते पहला ही उजड़ गया। अरे, तू चुप होने का नाम को लेने लग गई इसका। पूजा, पूजा, संभाल अपना आप ने। लाडो। बेटी, तेरे भी किमें हो जा, न्यू ना करे। बाबू, इसके ऊपर तो क्या होगा इसका? जिस दिन सुहागन हुई थी, उसे दिन विदा होगी, हैं? के अपना हाथ की बात से बेटा, या मालिक की मर्जी हो से। तो बाबू, बिचला कोन मानता इस बात में, मर्जी तो मालिक की थी यार। फिर भाई, तम घर ने क्यों ना गए? अड़े क्यों लेके आए बेबे ने? करण नाट गया। घर ने कौन जाया करे बेटी, घर पै पैर कोन टिके जिदे, राह में या कांड होगी तो। तो बाबू, इब न्यू एक दो दिन का रिश्ता थोड़ी ना था भाई, सात फेरे लेके गया था, हक तो पड़े था इसका जाना उड़े। समझाई थी करण ताई, लेकिन वो जिद पै अड़ गया, बोला तेरी भाण की जिंदगी खराब हो जाएगी और दो जोर का थप्पा लग जाएगा इस पर। माँ, संभाल खुद ने, देख, माँ की हालत देख, क्या होगी? माँ, पूजा, माँ देख पहले बीमार रहा। माँ, माँ, तू तो होश में, माँ, पानी ले, पानी, बाबू। जिसकी बेटी का घर बसण ते पहला उजड़ जावे, माँ कुकर ठीक रहेगी रे? माँ, समझूं मैं तेरा दर्द, कितनी तकलीफ हो रही है आज, पर के करया जा, न्यू बता दो ना। माँ, कर्मा के लेख और उघाड़ उघाड़ देख, वा बात बन गई अपना भी। अरे, तो इसे के कर्म माड़े करे थे मन्ने, जो यो दिन देखण मिल रहा मन्ने। अरे, उसकी जगह मन्ने उठा लेंदा राम, मेरे बेटी का घर तो बस जांदा। डट जा भागवान, तू न्यू करे, बालक कुकर डटेगा। अर माँ, मैं जाऊँ तो पानी ल्याण, फिर मन्ने धक्का तो चल गया, बोला ना रिश्तेदार, तू रहने दे, तू मेहमान से म्हारा। चल माँ, इब तू न्यू करेगी तो देख, उसका तेरी माँ ने लिटा दे बेटी भीतर। संभाल उसने। चल, आ जा। चल, माँ तू संभाल, मैं बाबू ने संभालूं। के संभालूं भाई? निरभाग, अपने माँ बाप निरभाग से। बाबू, तू अपना अपना दोष क्यों दे है? के करूं भाई, म्हारे फोड़ा लिख रखा देखना। बता, या छोटी बात तो कोनी। छोरी विदा करके ठिकाने ताई कोन पूछी। बेटा, जिस बाप की बेटी के लिए यो हादसा हो जा, उस बाप को के जीणो से। बाबू, जै आपां न्यू करण लाग गए, तो निक्कू बेबे ने कौन संभालेगा? उसका तो कितना बुरा हाल हो रहा है रो रो के। या बात तो तू ठीक कह से, फिर मेरा भीतरलो पाट पाट पड़ा से। बस बाबू। छोरी का देख बोल जा। हौसला रख बाबू, न्यू ना कर देख। तू तो समझदार आदमी से, हैं? अर हम तो फिर भी बालक सां। तू और मेरी माँ न्यू करोगे, तो म्हामे क्यां के सर लागांगे फिर? इसमें समझदारी के करे बेटा, मेरा न्यू भीतर गुल गुल पड़ा से। बस बाबू। ए छोरी, देख कुकर पड़ी जाणी मरेगी, खड़ी हो ले। इब ना, ये बात ताजा ना रहेगी। 3-4 महीने हो गए, घणा तन्ने उरे पड़ी पड़ी ने खुआ दिया हमने। अर एक बात बता, किस बात का अफसोस मना रही से तू? अरे जिस दिन ब्याह के गई थी, उस दिन तो यो काम हो लिया था। कौन सी तू विधवा हुई से, जो अपसगुन खिंडाण लाग रही उरे? ये रोना धोना तो बंद कर दे और चुपचाप खड़ी होके काम कर ले। निरभाग कड़े की, इब रोण तै के फायदा है? मन्ने जे न्यू बेरा होंदा ना, ये ऐसी ऐसी बात बननी है, तो मन्ने उसका कदे मैं यो काम भी कोन करवाऊं। पर के करूं? अब उसने तो खा गई, रो रा के हमने और खाएगी के? माँ, न्यू ना बोले। और? हाँ, तो तेरी जामी, तेरी बेटी हूँ, ऐड बोल ना बोले माँ। बेटी से तो फिर सिर पे बिठा ल्यूं के, हैं? तू के करण लाग रही है, ये मन्ने न्यू बता दे। कौन सा तेरा अड़े गई ने साल हो गया था जो तेरा प्यार प्रेम बढ़ गया था उसका गेली, जो तू अड़े पड़ी है उसका अफसोस मनावे है? माँ, मन्ने अपना हाल पर छोड़ दे। ये डोंडरे करने तो दे छोड़, और चुपचपाली खड़ी होके काम कर ले। म्हारा बस की बात कोनी, अब तन्ने पड़ी पड़ी ने खुआवां उरे। बस देखा, खा लिया, पी लिया, अर आके पड़गी, रोणे सिवा और किमे काम कोन्या तन्ने। ते जद करा है याद उसने, तन्ने बेचारी की बहुत ही बहुत सालां तै बात उसकै गेली, जो याद आवा इसने। माँ, चाहे किसा ए था, था तो मेरा। देख, घणे तो ना बकवावा मन्ने, ना मजबूर करे मन्ने कि मैं और बोल दूंगी मैं। आई समझ में तेरे? जितनी बताऊं उतना काम कर ले, जितना देखा उतना ही बस वो। ठीक सै, खड़ी होके काम कर ले। ठीक है माँ, कर लूंगी। देख, माँ होकै नै हड्डड़ ताने देवै सै। जब मैं उसकी बेटी हूँ, वा मेरा दर्द नहीं समझेगी, तो और मेरा दर्द कौन समझेगा? आखिर मैं जमाई था इस घर का, मोड़ बांध के आया था। आज मैं वो जिंदा आंदा, उसकै गेल आंदी। निक्कू रोवा। आज वो जिंदा होंदा तो उसका नाम चालदा। के बात होगी? क्यां तै रोण लाग रही है? के बात होगी? क्यां तै रोण लाग रही है तू? के रोऊं थी बेबे, तन्ने तो सारी बातां का बेरा है। आज का नई बात तो है कोनी। माँ एक दिन भी नहीं जाण देंदी, रोज ताने मारे। आखिर में इस घर का जमाई था वो, सात फेरे ले थे, न्यू कुकर भूल जाऊं उसने। माँ भी पागल हो रही है, कितनी समझा लूं चाहे इसने, पर इसकै एक नहीं लागदी, ना समझदी। हैं? नू देख लो, ये बेटी का दर्द माँ ना समझेगी तो कौन समझेगा? या बात है बेबे। एक बात बताऊं, हाड़ा रहोगी ना तू, अरे जरूरी ना कि इब्बे पहले रिश्ता और हो जाएगा तेरा, अक ब्याह करके तन्ने घाल देंगे, बहुत टाइम लगेगा। और नू तो ना माँ तन्ने आड़े जीण भी ना देगी। देख, तू +2 तो करे रही है ना, तो मेरी बात माने ना, तो फार्म लिकड़ रहा है, तू फार्म भर दे। हे, मैं किसी नौकरी लागू थी, मेरा पढ़ाई में दिमाग तक था कोनी, और +2 करी है मैंने, +2 करे होड़े के किसे फार्म लिकड़े थे। जब किस्मत में हो ना, तो बेशक 10वीं पास हो ना, वो भी नौकरी लाग जाया करे। अगर नौकरी लाग गई ना और अपणा पैरां पर खड़ी होगी, तो बेशक पाछे ब्याह ना चाहे 2 साल बाद हो जाइयो, अपणा कमा के तो खा लेगी तू। और कमाओगी, सवेरे जाओगी और सांझ नै घर नै आओगी, तो कोई टेंशन ना है। अरे 24 घंटा छाती पर रहा ना माँ के, तो 24 घंटा वही बात रहा है, वही ताने मारने रहा है। चाहे कितना ही काम कर लिए, ना दिखे वो काम। कोनी दिखदा बेबे, चाहे कितना ही कर दे, यो घर पे मने खाण ना आवे है, न्यू जी करे मैं मर जाऊं किमे खा पी के। चुप हो जा, कि बावली बावली बात करण लाग रही, क्यों मर जा? कि माँ ही तो छो में आवे है, हम तो कुछ ना कहते ना, ना बाबू कुछ कहता, ना भाई कुछ कहता। इब देख पहले कितनी लड़ाई करया करता रविंद्र, अर इब देख ले कितना प्यार तै बोला तेरे तै, उसने बेरा है कि मेरी भाण पर कितना दुख पड़ रहा है। एक भाण का दुख है नी, भाई समझ सका है और कोई कोना समझ सका। चाहे बेशक अपना छोटा है, पर वो सारी बात समझा है। और मेरी बात मान ले, नू पड़ी ना रहा कर। देख, जो होया ना, वो तो देख कोई नहीं बदल सकता। उसके किस्मत में जो दुख लिखे है ना बेबे, उसने कोई ना टाल सकता। पर मानू बहुत गलत होया है, और तावली सी कोना भूल सकती। मैंने बेरा सात फेरे लिए हैं, सात वचन लिए हैं। फिर भी कोशिश करूंगी कि इस सदमे तै बाहर लिकड़ूं जल्दी तै जल्दी। अर तू कहवै ना फार्मा की बात, मैं जितना हो सके ना लगन लगा के पढ़ाई करूंगी। ये तो लास्ट यो है मेरे तो। चल ठीक सै, इब खड़ी हो, चल कुछ खा पी लिए, और मैं चल पड़ूंगी, फार्म भरवा आऊंगी तेरा। चल खड़ी हो, अर इब अगर मन्ने रोंदी पागी ना तो देख लिए, अच्छी बात नहीं रहेगी। चल। भागवान, एक बात सुन मेरी। के? देख, सुनीता ने फार्म भर दिया और उसकी भी नौकरी वाला फार्म लिकड़ आऊंगा। वाह, फार्म भर दिया कोनी बाबू, मैं नौकरी लाग गई। सच्ची बेटा? हाँ। हे, मेरी बेटी की मेहनत रंग ल्याई, देख। ये मेरा रिजल्ट देख के आई हूँ माँ। ज्वाइनिंग लेटर आ गया मेरा। अच्छा। देख। नेट पर देखा हमने ही। देख ले। तो मैं नू कहूं थो निक्कू को और सुनीता को सेती कर द्यां बालक देख के। बाबू, तन्ने भी रिश्ता की पड़ी है। इब नू देख खुशखबरी सुनाई है, वा बात पूरी कोनी सुनी थमने, अक म्हारी बेटी नौकरी डट जाओ, डट जाओ, डट जाओ। इब तो मैं नौकरी लाग गई हूँ, देख बाबू, इब 1-2 साल और रिश्ता न रहण दो, अपना जितना भी कर्जा ना बाबू, यो उतर जाण दो। तमने बेरा है ना इसकी जिद का। हाँ, ये तो बहुत बैठ जा। बैठ जा। वो बेटी हथेली में, हथेली में समरी कोनी यार, रिश्तो तो भी 2-2 साल लाग जां। तो तम इब तक देखांगे भाळांगे, इतना इस साल भी 2 साल पूरे हो जाएंगे, आपां भी देखी जांगे, के दिक्कत सै। हाँ, नू के देख दें के पा थोड़ी जगह। और के बाबू, इतना कर्जा चढ़ रहा है, वो और फिर मैं तो एक चाहूँ, नू कह, के बात, क्यूकर सारे राजी राजी हो रहे हो? भागवान, एक झटके में तीनों गली मूंद जाएंगे। या भी पूजा भी होगी, ब्याह में। हाँ। सच्ची बेबे? हाँ। अरे, खुशखबरी की बात खुशखबरी कोनी, लाड्डू बांट दे तू ये। हाँ। खुशखबरी। ये भी अच्छा, ये भी अच्छा गने लोए तो रहे, 5 किलो लाऊंगा पूरे। हाँ, 5 किलो तो क्या हो? नौकरी लग गई। बैठ जाए, तू बैठ जा। इब के सिर पे बिठाओगे, नू नै सरक लियो। ले, वो बच्चे। कदे तू राजी बोल जाया करे। अरे तो मन्ने तेरे दुश्मन है। दुश्मन कोनी, मैं तो नू ही कही सै, मेरे आगे बैठे थी जिब कहूँ थी। ए, मन्ने तेरा मुंह नहीं देखा उतना मन्ने जक कोनी पड़े। इब यो तो मेरा मार के भाज जाएगा। उदास रही जा। खागड़ सूं, मार के भाजूंगा। देख ले छोरी, तेरी बेबे कानी देख, मेहनत करी सै ना, अर अपनी जिद पै अड़ी रही कि मैं नौकरी लाग के बताऊंगी। देख ले, ऐसा होया करे बेटी तो। मेहनत तो रंग ल्यावेगी भागवान। हाँ। कितनी बाबू, इसमें मेरी एकली की मेहनत कोना, तेरी भी मेहनत है। तन्ने पढ़ाए हाँ, लिखाए हाँ, और खर्चा कितना लगाया है। 24 घंटा खेतां में काम करे तन्ने मजदूर बन के। हर आज तेरी मेहनत बाबू रंग ले आई। बेटी ठीक है, अगर मेहनत को फल तो भगवान दे सै। मन्ने भी लगन करी नै, जिदे मेरी बेटी नूर ताई पूछ गई। अर जब अध में छुटवा दियूं अर टोटा का टापरा था, नू अर पीसा कोनी बेटी, फीस कोनी पुगे, तो उसमें फिर कोनी मंजिल ताई कोनी पूजन पाया बेटी। बस करो तम इब, अपने आप की तारीफ करण लाग रही हो। किमे कोनी बेटा, ये तो म्हारा फर्ज था जो हमने पूरा करया है। अर तन्ने उस फर्ज पे चाल के, अर देख, आज म्हारा नाम रोशन कर दिया। रविंद्र। हाँ भाई। बोलो। राम राम काका। राम राम, राम राम, आजा रामपाल। आज किस तरह इकट्ठा है सारा? कुर्सी ले आ रविंद्र। सारा एक एक खाट पे बैठा था। अरे, बैठा के था, बतलावां था। बेबे। के लिया है रामपाल यो? जो लेटर आया था, मन्ने तो पढ़ना कोनी आवे, देख। क्या कसा बेटा यो? कड़े वो तेरा ज्वाइनिंग लेटर तो कोनी आ गया, जो तू बतावै थी? यो डाकिया दे गया था गली में। के सै बेटा, एकली एकली खुश होण लाग रही है, मन्ने भी बता दे। माँ। हैं? निक्कू नौकरी लागी। हैं? निक्कू नौकरी लागी? निक्कू का ज्वाइनिंग लेटर है यो। शाबाश भाई। इसने कद के कर लिया? हाँ बेटी सुनीता, या तो कदे पढ़दी कोनी देखी, या कुकर नौकरी लाग गई। अरे एक बात बता बेटा मन्ने, ये तो 12 ही पढ़ रही थी, 12 तै आगे इसने पढ़ाई भी कोनी करी, ना कदे हमने नू देख्या भी कोई फार्म फुर्म भराया हो, नू कुकर नौकरी लाग गई या? माँ, इसका फार्म मन्ने भरवाया था कई दिन पहले, क्योंकि रोज तू ना ताने मारा करदी, इसने सुख शांति तै रहने ना दिया करदी। माँ, तू एक माँ है, या कोई तेरी बहू कोना, बेटी है या। हर एक माँ ने बेटी की होया करे, पर तन्ने कदे इसका दुख तकलीफ ना समझी। हाँ बेटी, ठीक कह सै तू, एक माँ होके भी मैं इसका दुख ना समझ सकी। अर तू देख, एक बड़ी बहन होके इतना अच्छा फर्ज निभाया है ना कि इसकी जिंदगी सुधर जाएगी बाकी। अर मैं भी तो के करदी, या सारी हाण पड़ी रह्या करदी, मेरे तै देख्या कोनी जा था जी, मन मार के मैं इसने रोले करया करदी। जे इसने किमे दो बात सुनो। नू बता दे, के करे? घर के काम करके ना आराम तै सोवे, दूसरी बालक बैठा है, दो घड़ी इसका धोरै बैठा है, दुख तकलीफ पूछा है। अरे इसका नहीं देखूं ना तो मन्ने। माँ, देख, ये भी बात छोड़ दे, जो ठीक सै, ये रंडी रोने ना रो, छोरी नौकरी लाग रही सै, ये बढ़िया मिठाई बांट भाई, अपनी बेबे नौकरी लाग गई सै। अरे भाई, डट। अच्छा। एक बेबे कोनी, अपनी अच्छा। बेबे भी नौकरी लाग गई, आईएएस बन गई है। अच्छा, अरे डबल डबल खुशी। हाँ। भाई काका, ये तो मिठाई बांट भाई। भाई, बांटां मिठाई। मैं घर ही पहुंचवा दूं रामपाल। चलो ठीक सै बेबे, बहुत अच्छी बात भाई। ठीक सै बेबे, शाबाश, बड़ा नाम ऊंचा करया है। ठीक सै भाई, हैं? पागल, के बात होगी? पूजा, ए पूजा। के बात होगी? बेबे, तन्ने जो आज मेरे खातर करया है, कोई भी नहीं कर सका था। पूजा, क्यां रोण लाग रही है? आज तो खुशी का दिन है, देख, डबल डबल खुशी आ रही है अपना घर में। एक तो मैं नौकरी लाग गई, अर एक मेरी लाडो नौकरी लाग गई। बेबे, आज जो तन्ने मेरे खातर करया ना, वो कोई क्यों नहीं कर सकता। अगर यो कदम तू ना ठांदी ना, बेरा नी मैं किसके पैरां में रुलदी हांडदी। किसी बात करे है, मन्ने तो अपना फर्ज निभाया बड्डी भाण होण का। अर पागल, तन्ने पैरां में रुलण दूंगी मैं? पूजा। इब तू अपना पैरां पर खड़ी होगी, किसी की मोहताज कोना। चुप हो जा, रो ना। रो ना बेटे। चुप। बाबू, नू कर, इब तू ना रसगुल्ला मंगवा लिए। हाँ बेटे, मैं मंगवा लूंगा। इब तो 5 किलो कोनी, 10 किलो रसगुल्ले ले आवां। अरे बेटा, ले आइए 10 किलो रसगुल्ला। तार बेटी, एक काम करिए बे, पहली तनख्वाह हो ना, ये श्याम बाबू की सवामणी लगाइयो। राम राम, राम राम, आ जाओ जी। आ जाओ। आप पूरा हो जाओ। और ठीक सै जी? हाँ, जमा ठीक जी, अपनी सुनाओ। अचानक नू आप क्यूकर? अचानक बस यार तै लिकड़ू था, और फिर खैर भाई ये तो एक्सपायर होया मेरा। हाँ। रिश्तेदारी तो सै ही। और जिन आदमी के दिल मिल जाया करे ना, उड़ता रास्ता पूरा नहीं टपया करे, मिलजुल के जरूर जाया करे। और जी मैं बताऊं था, फार्म भर रखा था मैंने, मेरी भी नौकरी वाली बात बन गई। अच्छा, नौकरी वाली। अच्छा। बेटी सुनीता भी लाग गई। चलो बेटा। जी थारे तै मिठाई देना आया था जी मैं तो। अच्छा। मिठाई देना आया था। अरे तो जी रिजल्ट तुम्हारे इकट्ठे आए हैं। हाँ। सुनीता भी लाग गई। हाँ, सुनीता, सुनीता नहीं जी। मन्ने तो ना बेरा था। निक्कू भी लाग गई। निक्कू भी नौकरी लाग गई। अच्छा जी, फिर तो बहुत डबल डबल खुशी होगी जी। हाँ जी। खुशी होगी जी, दोनों हो लाग गए, एक आप लाग गए। हाँ जी, हाँ जी, मेरा भाई जिंदा होंदा देखो वो भी जरूर। बस बेटा, ना या दुआ है ना। करण नू ना करे। देखो, उसकी कमी तो हम पूरी ना कर सकते। हमने भी इस बात का बड़ा दुख सै। नो जी, करूँ तो काम काज में लागे रहवां, हाँ, कोनी याद रहवै, पर निक्कू ने देख के याद आ गया मेरा। क्या करदा उड़े, घर पर गए थे जब हम देख के गए थे निक्कू ने, तो बोला, "भाई, ये तो पसंद है, सारा परिवार पसंद है, सारे ब्याह करवाऊंगा।" चलो जी, चलो जी, खुशी का मौका पे ना गमी नहीं होनी चाहिए। चलो, तो मेरी याद आ गया था भाई। कोई बात नहीं जी, एक काम कर लो जी, आप इब नौकरी लग गया, हमारी गुड़िया भी लग गई, हैं? इब हमारी गुड़िया का हाथ तार हाथ में दे दें सुनीता का, और इस खातर भी कोई देख दो, छोरा ढंग का हो तो। और बेटा। आपकी जिम्मेवारी सै। ना जी, वो तो देखो, सुनीता इतनी पढ़ी लिखी है और नौकरी लाग गई, अपने मनपसंद के हिसाब से शादी देखो बेटा, करवाओगी तो ठीक रहेगी। किसी बात करण लाग रहे सो? हमारे बेटी का हमने सारा बेरा है, जो हम करांगे ना उसमें राजी हैं। एक बार पूछ भी लो सुनीता ने, ले, दिक्कत के है? सुनीता। या बेटी सुनीता। बाबू, जो फैसला थाम लेओगे ना, वो मन्ने मंजूर है। देख, हमने कही थी ना जी, अब आप बताओ। अर सुनीता, सुनीता का नहीं, एक जिम्मेदारी और भी डालूं आप पे, इसका निक्कू खातर भी कोई छोरा देख दो, आपके परिवार में ही हो कोई। निक्कू तो जी रिश्तेदारी में हो, कोई परिवार में हो, हम तो सूधा परिवार। जिस दिन मन्ने देखण आया था, जिस दिन मन्ने बेटी मान ली थी, अर बाकी थारे गेल तो मेरे दिल मिल रहे हैं। जब सुनीता ने मंजूर है, तो जी मन्ने मंजूर है। चलो जी, ठीक, सुनीता मंजूर सै, मंजूर सै ना बेटी? ठीक है बेटा, हम कोई बढ़िया सा दिन देख के आवांगे घर ने, अर माँ ते मिल आवांगे, बात कर आवांगे। हाँ, कोई बात नहीं। मौसी ठीक सै जी? हाँ, मौसी ठीक सै। अरे इस बात पर भी गौर करियो आप। ठीक सै जी, बुआ का लड़का है मेरा, फोटो भेज दूंगा मैं। चलो। जब हमने क्या, रविंद्र का नंबर है मेरे धोरै, फोटो भेज दूंगा। जब थारे पसंद है ना, तो दो लड़के हैं, एक कोनी दो। माँ, गेलो गेल था मैं। मैं चाय पानी बना लूंगी। ठीक है बेटा। अच्छा, सही ठीक है बात है। दोनों, या भी पूजा भी स्याणी हो रही है। हाँ। ना दे, फोटो में कारण में कारण लिकड़ जाएगा। नू कहा करे स्याणा आदमी, एक बीट कम तीनों गोली मुंदो। बाबू, देख। फिर एक बचेगा। ओ बाबू, देख, वो छोरा इनकी बुआ का है ना, वो इन्हें देखे बाड़ा है ताऊ। तो आप इनकी जरूरत है, जे इन ये सही बताओ है तो सही है पाओगा। ठीक सै तो। जी। बैठ जाओ। बेटा, किमे चाय पानी? बस जी, हमने इतनी उम्मीद करूँ आया था ना, कोई बात। दिखाई देने, हमने इतनी बड़ी बात कर दी, तो या खुशी मेरी माँ तो बता दी मैं। ठीक है बेटा। मेरी माँ भी आँखां में आंसू ल्याई जाती, भाई इतने बढ़िया रिश्तेदार मिले थे और देख के होया, बता दी मेरी माँ। मेरी राम राम भी दी। ठीक है जी। ठीक है बेटा। हम गेड़ा जरूर मारियो। जरूर बेटा। और सुनीता की दाऊ ज्वाइनिंग हो जाए, मेरी